प्रयाग क्वीन। राम राम, जोहार संगवारी। संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर एक नया वीडियो में। बहुत दिन बाद वीडियो बनात हों संगवारी हो। त हर दिन की तरह आज मैं तैयार होके, नहा धो के, ऑटो में बैठ के ऑफिस जात रहे हूँ संगवारी। तो चलो, आज ब्लॉग की शुरुआत ऑफिस से ही करथन। अउ चलो, वीडियो में बने रहो आप मन। ये चोखा है, ये लिट्टी है। कहाँ से लाए? खा के देखती हूँ। आज ऑफिस में मोर संगवारी ह मोला दिस लिट्टी चोखा संगवारी हो। चोखा तो पहले खा चुके रहे हूँ, लेकिन लिट्टी जो चोखा रील में सिर्फ देखे रहे हूँ, सुने रहे हूँ, खाए नहीं रहे हूँ, लेकिन खा के देखे हूँ, बढ़िया लगिस हे। और लंच में मैं खाए हूँ, आज बाहर से ही खाना मंगाए रहे, तो ओला खाए रहे हूँ। और ओकर बाद हो गई छुट्टी। शाम के बेरा में मौसम के मजा लेवत लेवत ऑटो में बैठ के मैं चल देव। कहाँ जात हूँ तेला आगे वीडियो में बताहूँ, बट संगवारी हो, मैं जात हूँ एक स्पेशल जगह, मोर दीदी के घर। कौन दीदी के घर, चलो आगे ब्लॉग में देखो आप मन। जी राम राम, जोहार संगवारी हो। अभी मैं शिवाय करा आए हूँ। शिवा, हाय बोल दे शिवा। ये मेरी मौसी है, बोलो तो। हेलो दोस्तों, ये मेरी प्यारी मौसी है, बोलो। जल्दी बोलो, जल्दी बोलो। हेलो दोस्तों, ये मेरी मौसी है और मेरे से मिलने आई है। लेकिन मौसी, मैं आपसे नाराज हूँ, इतना लेट से क्यों आई, बोल दो। है दादा, दादा। तो संगवारी हो, अभी मैं यहाँ रानी दीदी के घर और बेटू ला पाए हो और दीदी अभी बनात हवे भात साग। ओकर नवा घर में आए मैं। वो देखो, काय बनात हस गौटनीन? मैं हाँ खाना बनात हूँ, खाना। वो देखो संगवारी हो, किचन टन्नी खोली ना बेटू, कैसे? ये दादा, ये दादा, मौसी, तुम बहुत दिन बाद आई हो कि मारथस का बाबू, मौसी ला, हैं? ये दादा ले, ये ले दादा ले, साले। कैसे हो आप मन? सब बने बने हव ना? और मैं मस्त हूँ। देखो मोर साथ कौन है? शिवा। हाय बोल दो शिवा मौसी को। नहीं मौसी, मैं नहीं बोलूँगा, तुम बहुत दिन बाद आई हो। क्यों नहीं आई मेरे से पहले से मिलने? लो, नाराज हो बाबू, मार लो, मार लो। तो संगवारी हो, अभी मैं यहाँ रानी दीदी के घर दिखा, ये देखो राज रानी। और ये दई, ये दई, कइसन मारबे बाबू, कइसन मारबे ले सुंदला। चलो मम्मी कर जाबो बेटू। ये दे पूरा साड़ी, राज रानी साड़ी। खाना बना दीदी हा। ओए गौटनीन। काय संगवारी? ये दादा, रानी दीदी का साग बनात हस? पनीर? यस, तोर डिमांड में पनीर। आओ। मोर आते साथ फोन ला चार्जिंग में डाले संगवारी हो। साड़ी रखा संगवारी, साड़ी एक से एक, दुल्हन साड़ी खरीदना रही तो बताहू। सच केहे गा कोनो हा, अपन घर के बाद एक दूसरा जगह दीदी जीजा के घर ही हरे जिहाँ सुकून मिलथे, चाहे कोई भी दीदी जीजा रहे, मजा आथे दीदी जीजा घर जाए में। अउ ये देखो, एकर बहुत सारा लिपस्टिक और कॉस्मेटिक सामान रखा है। तो संगवारी, अगर आप मन राजधानी सीजी ट्रेंड से अगर साड़ी खरीदथो, तो आप मन भी मौका पा सकथो सुंदर सुंदर गिफ्ट पाए के, जैसे कि आप मन ला बहुत सुंदर सुंदर एकर गिफ्ट देखे ल मिल जाही। और गिफ्ट में का मिलही, ये तो आप मन ला साड़ी खरीदे के बाद ही पता चलही। तो आप मन भी साड़ी ऑर्डर करो और गिफ्ट पाए के मौका उठाओ, गिफ्ट पाए के मौका पाओ। एक से एक इयरिंग संगवारी, तो अभी मौका है, जल्दी से राज रानी सीजी ट्रेंड से साड़ी खरीदो ना। इतना सारा साड़ी है। Darling, darling, darling. संगवारी हो, ये दे मौसी अउ लइका दोनों कोई मस्ती करत हे। जरा मटक के दिखा ना डार्लिंग। ये देख के, देख के। ये ना, बच्चा है मेरा घुंगरू बाबू। वाह, वाह, घुमा मोल, घुमा, घुमा, घुमा। संगवारी हो, त अभी ना मैं वैशाली के व्लॉग ला शूट करत रहे हों, बाबू के साथ खेलत रहिस ता। अउ हमर मन के खाना पीना ह बन के रेडी हो गए हे। अउ मोर पति देव ह अभी तक ओकर पता अता नहीं हे। एदे मेर पानी गिर गए हवे, फिसल के गिर जाबो तेकर। चलो वैशाली ल मिलात हूँ। वैशाली, कहाँ चल देस? संगवारी हो, बाहिर में बाबू ल घुमाए लगे हे, बहुत रोवत लड़का ह। ओकर घूमे के आदत बना दे ओकर पापा ह। त मैं कूलर ला बंद कर देथों, पंखा ला बंद कर देथों, काबर कि ना जबरन के काबर चलाबो। अब मोर मोबाइल कती हे, तेला खोजे लागही मोला। हाय रे, लड़की सब्जी ढके नहीं है, तो सब्जी ढक देथों मैं। हाँ, ठीक, ठीक। दूध बंद हो गए हे, दूध ला कामा तो पर। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो आप मन ह। ये दे मोर मोबाइल ये दे रखा हेवे। अब वैशाली ले मिलात हो, दिखात हो। ये दे निकल गयो। कहाँ से वैशाली? अच्छा, यहाँ आ गए। वहाँ दे अंदर में चल दे, हमन यहाँ आ गए। तो संगवारी हो, आत ले मोला खुद लेट हो गे रहिस हे, अब्बड़ बेरा हो गे रहिस हे, तो हमन आए हन अउ खाना वाना खाए हन। तन अतका दिन बाद मिले रहेन, ततका सारा गोठ बात करे हन कि कब गोठियात गोठियात नींद पर गे, पता ही नहीं चलिस हे। तो आज के वीडियो ले बस अतके दूर रखथन। वीडियो कैसे लागिस कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलबो नया वीडियो में, तब तक के लिए टाटा संगवारी हो।